आप लोग के बीच में पीड़िया का गीत लेके आयल बनी। अच्छा लगी तो ज़रूर लाइक सब्सक्राइब कमेंट भी करें जा। हमारे वीडियो के आगे से आगे बढ़ाएं जा। हमारा गावत गीत हो गई साल भर से बेसी 1.5 साल हो गए। सब दर्शक लोग के हाथ जोड़ के प्रणाम करता नहीं। आइए आप सुनिए जा वीडियो। 12 बरिसवा के हमारो मारिया करे हो लगलीन। संवरो सर हो सिंगारवा करे हो लगलीन। संवरो सोर हो सिंगारवा करे हो लगलीन। कैली सिंगारवा हो चढ़ली अटरिया तनी हो एकन। पियावा नजर उठई तनी हो एकन। तना बचन पियावा सुनहिन पवलन चली हो भैलन न। अपना पढ़े कॉलेजिया चली हो गइले न। उजे पढ़े कॉलेजिया चली हो गइले न। खोजत संवरो गइली कॉलेजिया पढ़त रहले न। 10 मास्टर लोग के संगवा पढ़त रहले न। 10 लइकन के बीचवा बैठल रहले न। तने को नजर उठैत पातर पियावा सफल होइतन न। मोरी सोर हो सिंगारवा सफल होइतन न। मोरे सोर हो सिंगारवा सफल होइतन न। कैसे में नजर उठाई मोरे धनिया हंसे हो लगी है न। 10 दोष संगतिया हंसे हो लगी है न। 10 मास्टर लोग के संगवा बोर हो खबो न। अतने के लाज तोहरा रहे कुलवा बोरनु काहे के कैलन। अतने के लाज तोहरा रहे कुलवा बोरनु काहे के कैलन। अगहन मासे गवनवा काहे के कैलन। अगहन मासे गवनवा काहे के कैलन। आप लोग के बीच में अच्छा से वीडियो पूरा लास्ट तक वीडियो देखूँगा।